जय जोहार संगवारी हो, मैं हूं नवीन। अउ बता दिन अभी के बड़का खबर, भूपेश कैबिनेट के बैठक, आज महत्वपूर्ण बैठक चलत हे, रायपुर में शुरू हो गए हे। भूपेश कैबिनेट के बैठक, कहे जात हे कि शिक्षाकर्मी, जैसे शिक्षाकर्मी के संविलियन के मामला हो, चाहे गोधन न्याय योजना के मामला हो, गोबर के रेट तय करे के मामला हो, ये सब म लेके चर्चा हो सकत हे। जो कोरोना के कहर चलत हे छत्तीसगढ़ म, ओहू ल लेके चर्चा हो सकत हे। तो यही सब चीज बातचीत ल लेके रायपुर ले हमर संवाददाता परवेज अहमद ह जुड़त हे। परवेज, वही में कैबिनेट मीटिंग के बाहिर म, परवेज, आवाज आत हे मोर आप मन ला? तो बताओ। जी, जी, आवाज आ रही है। भूपेश कैबिनेट के जो बैठक चलत हे, ओमा का का ऊपर चर्चा हो सकत हे, का का मुद्दा ऊपर चर्चा हो सकत हे, या का का निर्णय आ सकत हे, कुछ कयास लगाए जा सकत हे का? जी नवीन जी, मैं आप मन ला बता दूं कि आज 11 बजे से भूपेश कैबिनेट के मीटिंग चालू हो गए हे। ये मीटिंग में आज शिक्षाकर्मी संविलियन के मामला, सर, गोधन न्याय योजना वाला मामला, गोबर खरीदी के रेट के तय करने वाला मामला अउ 14,500 शिक्षकों के भर्ती जो मामला अटके रहिस हे, वो मामला मन में एमे चर्चा हो सकत हे। सबसे पहली मैं आप ला बता दूं कि 14,500 शिक्षक मन के भर्ती के मामला अटके रहिस हे, वो मामला ह अभी तक नहीं सुलझ पाइस हे, त वो मामला ला लेके कैबिनेट मीटिंग में महत्वपूर्ण फैसला हो सकत हे। अउ 14,500 शिक्षक भर्ती में जो शिक्षक भर्ती होए रहिस हे, वो मामला अटक गए रहिस हे, त शिक्षक मन बर खुशी के लहर हो सकत हे, अगर ये मीटिंग में ये मामला ह आ जाही त। दूसर मामला हे शिक्षक कर्मी जो रहिन हे, बांच गए रहिन हे, जो शिक्षा कर्मी मन, जकर मन के संविलियन नहीं होए रहिस, पर संविलियन होने वाला रहिस हे, लेकिन कोरोना संकट आ गए, कोरोना के कारण यहू मामला हे, यहू मामला ला कैबिनेट मीटिंग में ले सकत हे। ओकर बाद का है कि भूपेश बघेल ह खुद से शिक्षक मन संग नाइंसाफी नहीं हो, तो नाइंसाफी नहीं होन दो, मतलब ये मामला में जरूर कोई ना कोई फैसला होही कि शिक्षक भर्ती के बाद जो 14,500 शिक्षक मन के भर्ती होने वाला रहिस, ओमन ला जरूर खुशखबरी मिलही आज के कैबिनेट के मीटिंग में। काबर कि विपक्षी पार्टी वाला मन एला भी मुद्दा बना के विरोध करत रहिन हे सरकार के कि सरकार अपन वादा खिलाफी करत हे। लेकिन ये मामला में आज कैबिनेट मीटिंग होही और कैबिनेट मीटिंग में ये मामला ला ले सकत हे। दूसर मामला हे शिक्षाकर्मी जो संविलियन में बांचे रहिन हे, संविलियन वाला मन तो वहू मन बांच गए रहिन हे कोरोना के कारण। अब वहू मन के फैसला होही, वहू मन ला संविलियन में ले लीही, वहू मन सरकारी शिक्षक बन जाही। तीसर मामला हे आज मीटिंग में जेन हो सकत हे, तीसर मामला सरकार गोबर खरीदी की योजना बनाए रहिस हे। सरकार गोबर खरीदी की योजना बनाए रहिस, त ये योजना ला 1.5 रुपया किलो में सरकार ह गोबर खरीदी की योजना बनाए रहिस, त यहू मामला में आज मीटिंग में लिही अउ यहू मामला में मुहर लग जाही। तो लग जाही, अभी तो सिर्फ हमन कयास ही लगाए सकत हन, जब मीटिंग बैठक खत्म हो जाही, ओकरे बाद ही पता चलही कि का का निर्णय लेहे गइस। एक कोरोना के भी कहर चलत हे छत्तीसगढ़ म, तो लॉकडाउन ला लेके सांसद मन भी आवाज उठात हे कि लॉकडाउन चलना होना चाहिए। फिर छत्तीसगढ़ म स्वास्थ्य मंत्री कहत हे कि अभी लॉकडाउन के जरूरत नहीं है, लॉकडाउन से कोरोना से नहीं बचे जा सके। तो अहू विषय ऊपर चर्चा होही का कि लॉकडाउन लगाना है या नहीं लगाना है, या कोरोना लेके कैसे सख्ती बरतना है या कंट्रोल करना है, वो लेके चर्चा हो सकत है? हाँ, कोरोना संकट के मामला में आज कैबिनेट मीटिंग में यहू मामला उठ सकत हे। काबर कि बीजेपी के सांसद मन रायपुर में जैसे जैसे कोरोना के केस बढ़त जात हे, तो बीजेपी के सांसद मन बोले रहिन हे कि छत्तीसगढ़ में एक बार फिर से कोरोना संकट ला देख के लॉकडाउन लगाए के जरूरत हे। लेकिन काली स्वास्थ्य मंत्री ह बाइट दिस हे, स्वास्थ्य मंत्री ह कहिस हे कि कोरोना संकट में लॉकडाउन ह स्थायी हल नहीं है, लगा के स्थायी हल नहीं निकाले जा सके, ओला कोरोना ला टाले नहीं जा सके। एकरे बर का है कि लॉकडाउन स्थायी हल नहीं है, तो लॉकडाउन नहीं करही, लेकिन ओकर बचाव के, ओकर ले बचे के उपाय ला करके, सोशल डिस्टेंसिंग ला अपना के, मुंह में का बोलथे मास्क लगवा के जरूरी है। एकर बर चालान भी करत हे कि मुंह में मास्क लगा के रखो। तुमन ला भी कह दे हे कि जोन मास्क लगा के नहीं आही, ओमन ला दुकान से सामान नहीं मिलही। चौक चौराहा में पुलिस वाला मन भी चेकिंग करत हे कि आज परवेज हम सुने में आए हैं कि व्यापारी मन वहाँ के समर्थन करे हे कि दुकान 7 बजे संझा बंद कर देबो, एकर बारे में कुछ बतावा। हाँ, छत्तीसगढ़ चेम्बर ऑफ कॉमर्स अउ कैट, अउ कैट के राष्ट्रीय उपाध्यक्ष अमर परवानी भी एमा सहमति जताए हे कि दुकान शाम के 7 बजे बंद हो जाही, काबर कि मार्केट में जतका भीड़ भाड़ बढ़त हे, ओकर ले कोरोना ह फैलत जात हे अउ सोशल डिस्टेंसिंग के पालन नहीं हो पात हे, एकरे बर कोरोना बढ़त जात हे। तो जितना जल्दी हो सके मार्केट ला बंद करो अउ मार्केट ला खाली करो, काबर कि जो भीड़ भाड़ बढ़ जाथे अउ कोरोना के बाढ़े के चांस बढ़ जाथे। जी परवेज, जैसे कि छत्तीसगढ़िया सरकार हे, जो भूपेश सरकार हे, पाछू बखत हरेली तिहार के बात करिन, हरेली तिहार ला धूमधाम से मना रहिस हे। अवइया एक आध हफ्ता बाद फिर 20 जुलाई के हरेली हे, तो ओहू ला लेके, हालांकि कोरोना संकट चलत हे, तो ओला कोरोना संकट के बीच हरेली ला कैसे मनाना हे, ओहू ला लेके कैबिनेट में चर्चा हो सकत हे का? आप मन ला कुछ लगत हे? कैबिनेट में चर्चा तो हो सकत हे, लेकिन का है कि पिछली बार, पहली बार छत्तीसगढ़ सरकार हा पहली बार छत्तीसगढ़िया अस्मिता ला लेके छत्तीसगढ़ में कांग्रेस के सरकार बने रहिस हे, तो हो सकत हे कि पहली बार में हरेली त्योहार जोरदार मनाए रहिस हे, जनता ले संदेश दे गे रहिस हे कि छत्तीसगढ़ में अब छत्तीसगढ़िया मन के सरकार हे। एक मुख्यमंत्री भूपेश बघेल ह खुद बीड़ी में चढ़ के, बैलगाड़ी में चढ़ के, एती ओती किंदरी नहीं तो अभी कोरोना संकट चलत हे, कोरोना संकट के बीच तो ये सब पॉसिबल नहीं है, मतलब संभव नहीं है। तो कोरोना संकट में हरेली ला कैसे मनाया जाए, सोशल डिस्टेंस, एला लेके चर्चा हो सकत हे। हाँ, लेकिन ये बार का है, कोरोना संकट गे हे, कोरोना के बीमारी फैल गे हे, तो हो सकत हे कि ये बार ओतका जोरदार धूमधाम तरीके से हरेली त्योहार नहीं मना सकही। लेकिन का है कि ओला का है, सोशल डिस्टेंसिंग ला अपना के, सुरक्षा के उपाय ला अपना के गांव-गांव में अपने हिसाब से हरेली त्योहार मनाही। परवेज, बात करिन आज के संझा 4 बजे संसदीय सचिव मन के शपथ ग्रहण होने वाला है। 15 विधायक मन संसदीय सचिव बनही, तो ओला लेके तैयारी चलत होही। आप मन वहीं हैं, कुछ बताओ कि काला काला संसदीय सचिव के रूप में शपथ दिलाए जा सकत है। संसदीय सचिव के सबसे पहली बात बता दो कि अभी शाम के 4 बजे संसदीय सचिव मन ला शपथ दिलाए जाही। संसदीय सचिव मन ला शपथ दिलाए बर तैयारी पूरा हो गए हे अउ ओकर बर सारा तैयारी पूरा हो गए। सारे संसदीय सचिव मन ला निमंत्रण दे दे गए हे कि आप मन आहू, आप मन ला का बोलथे कि संसदीय सचिव बनाए जाही। तो सब मन अपन अपन तैयारी कर ले हे। रायपुर के विकास उपाध्याय जेन विधायक हे, वहू ला का बोलथे संसदीय सचिव बनाए गए हे। ये रायपुर बर एक बड़े उपलब्धि हे, काबर कि रायपुर से अभी तक एक मंत्रिमंडल में भी एक मंत्री नहीं बने रहिस हे, लेकिन अब विकास उपाध्याय ला मंत्री बना दे हे, संसदीय सचिव बना दे हे। तो ये खुशी के बात है कि संसदीय सचिव रायपुर से मिले हे एक ठन। जी परवेज, तो बता दिन जेन कांग्रेस विपक्ष म रहि के संसदीय सचिव के विरोध करत रहिसे, संसदीय सचिव पद के विरोध करत रहिसे, वही संसदीय सचिव 15 झन, 13 झन मंत्री हे, 15 झन संसदीय सचिव आज शपथ लेही। बहुत बहुत शुक्रिया परवेज, आप मन के कैबिनेट मन बैठक जैसे ही खत्म होही, फिर आप मन से चर्चा करबो। तब तक जय जोहार। धन्यवाद, जय जोहार।